अस्सलाम वालेकुम। मुंहिंजो नालो माशूक अली आहे। अॼु सॼे मुल्क में पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे बानी इमरान ख़ान पारां जेको हिते रैली जो जेको आहे त ऐलान कयो वियो, मरकज़ी जेको सॾु हुयो सॼे पाकिस्तान में जेको आहे त जेके पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जा उम्मीदवार आहिनि उन्हनि खे जेको आहे त हुकुम ॾिनो वियो हुयो त मुल्कगीर रैलियूं कढो ऐं जेको इलेक्शन मुहिम जो बाक़ाइदा आगाज़ कयो ऐं उन जी जेका शुरूआत आहे उहा अॼु जेको आहे तमामु बहितर ऐं जेको आहे त हिकिड़ो वॾो पैगाम वियो आहे जेको आहे त उन धुरियुनि ॾे जिन जेको आहे त पंहिंजे ज़हन में पंहिंजे ख़्याल में पाकिस्तान तहरीक इंसाफ़ खे मुल्क मां ख़तमु करण जो जेको अज़म कयो हुयो ऐं ख़तमु करे बि चुकियूं हुयूं। अॼु उन्हनि पंहिंजी अखियुनि सां ॾिठो त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ केतिरी ग्रोथ कई आहे। हिननि जे हज़ार कोशिशुनि जे बावजूदि अॼु सॼे मुल्क जे कुंड कुड़छ मां पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे कारकुननि ऐं जेके सपोर्टरनि जेके रैलियूं कढियूं आहिनि उहो अॼु पंहिंजी जाइ ते हिकु रिकॉर्ड तौरु मौजूदु आहिनि, हिकु वॾो रिकॉर्ड आहिनि। हिन महिल ताईं जेको पाकिस्तान पीपल्स पार्टी आहे, मुस्लिम लीग नून आहे, उन समेत जेकी बि ॿियूं सियासी जमायतूं आहिनि उन्हनि पारां अहिड़ी का बि इलेक्शन मुहिम, अहिड़ी का बि रैली किथे बि जेका मुल्कगीर नमूने सां कंहिंखे नज़र कोन आई। पर अॼु तहरीक इंसाफ़ जा जेके कारकुन हुया, जेके उम्मीदवार हुया, उन्हनि जेके रैलियूं कढियूं आहिनि मुल्क जे तमामु वॾे शहरनि में ऐं उन खां अलावा जेके नंढा शहर आहिनि, ॻोठ आहिनि, उते बि जेको आहे त रैलियूं कढियूं वयूं आहिनि ऐं जेको आहे त बाक़ाइदा तौर ते इमरान ख़ान जो जेको वीएन आहे, इमरान ख़ान जो जेको नारो आहे उनखे सपोर्ट कई वई आहे ऐं जेको आहे त आलमी मीडिया पिणु जेको आहे इन सॼे मामले खे जेको आहे त मॉनिटर करे रही आहे। ऐं उन खां अलावा जेको मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त सभ खां वॾे में वॾी जेका रैली आहे उहा जेको आहे त मुल्क जे जेको आहे त सूबे असांजो KPK आहे जेको आहे त उन जे ज़िला मोहम्मद में जेको उम्मीदवार आहे उन पारां जेका कढी वई। उन खां बाद में ॿियो जेको आहे लाहौर जेको सभ खां वॾो गढ़ आहे मुस्लिम लीग नून जो जेको सम्झो वेंदो आहे। पर उते हिन वक़्तु जे अगरि इहो चऊं त हिन में को बि वधाउ या जेको ग़लति न हूंदो त हिन वक़्तु पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो गढ़ पंजाब ख़ासि तौर ते लाहौर आहे ऐं मुस्लिम लीग नून के अगर कोई पार्टी परेशान करे रही है तो वह पाकिस्तान तहरीक इंसाफ़ है। छो जो पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो पाड़ू बनस्बत पंजाब के बेन शहरन के लाहौर में तमाम घनी पुख्तियूं आहिनि ऐं जीअं जीअं जेको आहे त 2 बजे जो टाइम ॾिनल हुयो उन खां बाद में जीअं माण्हू गॾु थियण शुरू थी विया त जेको आहे इंतज़ामिया आहे, पुलिस भी हरकत में अची वई ऐं जिथे जिथे माण्हू गॾु थींदा पिया वञनि, जेको सॾु ॾिनल जाइ हुई उते पुलिस जेको आहे त पहुची करे उन्हनि माण्हुनि खे जेको आहे त भॼाइण ऐं उन्हनि माण्हुनि खे खंभण जी कोशिशि कई। त प्लान B तौर ते उतां जा जेके मक़ामी उहिदेदार आहिनि उन्हनि जेको आहे त मुख़्तलिफ़ जायुनि तां उन्हनि माण्हुनि खे मैसेज कन्वे करे जेको आहे उतां खां रैलियुनि जो आगाज़ कयो ऐं सॼे मुल्क में जेके रैलियूं कढियूं ऐं उहो अॼु रिकॉर्ड बणिजी चुकियूं आहिनि। कराची में जेके रैलियूं कढियूं वयूं आहिनि त उहो पिणु जेको आहे त मीडिया जी ज़ीनत बणियूं आहिनि ऐं जेको आहे ख़ासि तौर ते मेन स्ट्रीम मीडिया ते जेको आहे उनखे न पियो ॾेखारियो वञे, सोशल मीडिया ते जेको आहे त उनखे लाइव बि ॾेखारियो वियो ऐं उन जे जेको आहे कराची में 3 तलवार ते जेको आहे पुलिस पारां जेको आहे क्रैकडाउन कयो वियो कारकुननि जे मथां। उते बि जेको आहे त खोड़ सारा कारकुन गिरफ़्तार बि कया विया आहिनि, केतिरा ई ज़ख़्मी थियण जा पिणु इतला आहिनि ऐं उन खां अलावा जेको आहे त वॾे पैमाने ते जेको गिरफ़्तारियूं पिणु थियूं आहिनि ऐं ख़ासि तौर ते जेको अॼु पहिरीं जेका गिरफ़्तारी आहे उहा लाहौर में पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो अॻवान आहे हमाद अज़हर, उन जो पीरसन वालिद आहे अज़हर महमूद, उन खे गिरफ़्तार कयो वियो। उन खां अलावा जेको आहे त ॿिया पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जा खोड़ जेके उम्मीदवार आहिनि उन्हनि खे पिणु गिरफ़्तार कयो वियो आहे। पर अॼु पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे उम्मीदवारनि ऐं सपोर्टरनि जेको आहे त इहो साबित कयो आहे त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ हिन वक़्तु पाकिस्तान जी मुल्क जी सभ खां वॾे में वॾी जमहूरी पार्टी आहे। इन में को भी शक कोन्हे त जेका अॼु मुल्कगीर रैलियूं कढियूं वयूं उन तमाम सियासी जमायतुनि खे परेशानी में मुब्तला करे छॾियो आहे। छो जो हेतिरो वक़्तु जेको इलेक्शन मुहिम हले पई सिर्फ़ु हिकु साइड खां हले पई, मुस्लिम लीग नून ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी पारां जेको आहे त इलेक्शन मुहिम हलाई पई वञे। पर पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जा जेके उम्मीदवार आहिनि उन्हनि खे किथे बि का रैली, को जलसो, को जुलूस कढण जी या का बि कार्नर गॾिजाणी करण जी इजाज़त कोन हुई। अॼु हिननि साबित कयो आहे त पाकिस्तान जी सभ खां वॾे में वॾी जमायत पाकिस्तान तहरीक इंसाफ़ आहे ऐं उन खां बाद में कराची में ही अॼु जंहिं जाइ ते गिरफ़्तारियूं कयूं ठीक उन जे भरिसां पाकिस्तान पीपल्स पार्टी जो अॼु जलसो जेको आहे उते रखियल आहे। उन खां अलावा 2-3 ॾींहं अॻु में पहिरियों जेको आहे त मुस्लिम लीग नून पारां उते जलसो कयो वियो, उते कंहिं बि क़िस्म जी का गिरफ़्तारी कोन थी, उते को बि क्रैकडाउन कोन थियो। पर सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जा जेके कारकुन आहिनि, जेके सपोर्टर आहिनि, जेके उम्मीदवार आहिनि ऐं जेके वॾे तइदाद में जेके माण्हुनि खे कढी जॾहिं रोडनि ते आया आहिनि त जेके ताक़तवर धुरियूं आहिनि, जेके हल्का आहिनि, जेके मुबसरीन आहिनि, उहे
ख़ुदि पाण परेशान आहिनि, उन्हनि जे ॾंदे आङुरियूं अची वियूं आहिनि त जेको असांजी सोच ऐं फॉर्म खां वधीक जेको आहे त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जेके सर्वे जेके थियल हुया उन में अञा अंग अखर घटि ॿुधाया वञनि पिया, पर जेको हक़ीक़ी माना में अॼु जेके माण्हू निकिरी आया आहिनि जेको आहे त उन तमामु माण्हुनि खे परेशानी में मुब्तला करे छॾियो आहे। ऐं उन खां अलावा ख़ासि तौर ते सिंध में जेका सियासत आहे, पाकिस्तान पीपल्स पार्टी शदीद तकलीफ़ ऐं जेको मुंझारे जो शिकार आहे, छो जो ख़ासि तौर ते पीपल्स पार्टी कराचीअ में जेको आहे तहरीक इंसाफ़ ऐं जमायत इस्लामी पारां जेको उते उम्मीदवार जेको हिननि जा उन्हनि जे साम्हूं मज़बूत कोन आहिनि, तंहिंजे करे जेको आहे परेशानी में मुब्तला आहिनि। उन खां अलावा जेको इंटीरियर सिंध आहे उन में बि जेको आहे सांगड़ जेको आहे सांगड़ ज़िलो ऐं बदीन ज़िलो, उते जेको आहे GDA पीर साहब पागारो जेको आहे उन्हनि जा जेके उम्मीदवार आहिनि उहे बिल्कुलु क्लीन स्वीप कनि पिया। ऐं ख़ासि तौर ते बदीन ज़िले जी अगरि ॻाल्हि कयूं त उते जेको ज़ुल्फ़कार मिर्ज़ा समेत जेको फ़हमीदा मिर्ज़ा आहे ऐं ॿिया उम्मीदवार आहिनि उहे इंतिहाई मज़बूत आहिनि, उहे पाकिस्तान पीपल्स पार्टी खे हाराईंदे बि जेको आहे नज़र अचनि पिया। ऐं उन खां अलावा ॾिठो वञे अगरि जेको आहे सिर्फ़ु कंबर शदादकोट जेको ज़िलो आहे उते ई जेको GDA जो उम्मीदवार आहे मुज़फ़र ख़ान जेको आहे त उन पाकिस्तान पीपल्स पार्टी जे उम्मीदवार खे परेशान करे छॾियो आहे। PS 15 ते जेको आहे त नून लीग जो हिमायत ऐं GDA जो हिमायत याफ़्ता जेको उम्मीदवार आहे हमायूं ख़ान मुगेरी जेको आहे सूबा सिंध पाकिस्तान पीपल्स पार्टी जो सदर आहे, निसार खोड़ो उनखे परेशान कयूं वेठो आहे। ऐं हिते जेको आहे सिंध में पाकिस्तान पीपल्स पार्टी जे लाइ तमामु घणियूं मुश्किलूं ॾींहों ॾींहुं वधंदियूं वञनि पियूं ऐं जेको आहे शदीद हिननि खे जॻह ॾुखियाईनि जो जेको आहे त मुंहुं ॾिसणो पए पियो। ऐं अञा इलेक्शन में कुझु ॾींहं बाक़ी आहिनि, पर जेको वायुमंडल आहे उहो ॾाढो तेज़ी सां जेको आहे तब्दील थींदो पियो वञे। ईंदड़ ॾींहंनि में ॾिसिजे जेको आहे त हीउ जेको सियासी जेको आहे उथल पुथल आहे उहो किथे वञी दंग करे थी। मुंहिंजो यूट्यूब ते जेको चैनल आहे माशूक खोसो ऑफिशियल नाले सां, उनखे सब्सक्राइब कयो, बेल आइकन जो बटन आहे उनखे दॿायो। मुंहिंजो फेसबुक पेज आहे माशूक अली खोसो नाले खां, उनखे वधि खां वधि फॉलो कयो, लाइक कयो, कमेंट कयो त जीअं अपडेट्स आहिनि तव्हां ते पहुची सघनि। वरी नए प्रोग्राम ते पंहिंजे मेज़बान माशूक अली खोसो खे इजाज़त ॾींदा। वरी महिरबानी।